अस्सलाम वालेकुम नाजरीन मार्च आव बे आव बहार मगर क्या तुहजन गाड़न ते आवा बहार किन कहें तो छो पता कि वंद सपदो इख्तिदाम और वंदस मज यीचा गर्द रूद रब तो लथ सान गाड़न मज और अम खतर शाइन कार वाश यह गोपालपोरा ग्रिड कॉलोनी तम अत नियर बाई इलाक यानी कि मटन कहरीबल शांगस वतरुस गोपालपोरा ब्राकपोरा यम नियर बाई विलेजेस हेकन और विजिट कर और यह बिल्कुल गोपालपोरा कलान ग्रिड कॉलोनी ऑन रोडस पे शाइन कार वाश अमिक यम प्रॉपराइटर तम मंजूर अहमद इन हेकु तुम कंटैक्ट कर 9622844970 तो पता कि यह कार वाश कूता अहम तो इम्पोर्टेंट सान गाड़न हंद खतर सारे खुद बोड़ चीज़ ईद इन वाजिन माह मुबारक और यह माह मुबारक पत ईद इन वाजिन अस पन्न रिश्तेदारन यारन दोसन हमसायन तो बाकी यम सन करीबी तिहदन एड्रेसन पे तिहदन गरन पे विजिट करुन और सन गाड़ गस आसन बेहतरीन छलित छुकित रच हावन तो बावन लायक और इसलिए रिक्वेस्ट करान कि शाइन कार वाश ग्रिड कॉलोनी गोपालपोरा करू तुम अक लट विजिट यस टॉप सर्विस वॉशिंग मज सह अवेलेबल चाहे सह कह ए क्लास वॉश वैक्यूम यानी कि सोप सह वॉश बाकी चीज़ रबिंग कह चीज़ सह अवेलेबल और उम्मीद तुम करो विजिट और यह विजिट तुहद यादगार तो खूबसूरत एट रीजनेबल प्राइस यानी कि सारे खुद बेहतर प्राइस और अफजल प्राइस यह तुम और प्राइस तम खुद वारा बेहतरीन प्राइस और तुहज गाड़ यी पे वाश करने के 101% सेटिस्फैक्शन गारंटी तुम वो ऑन स्क्रीन पे शाइन कार वॉशिंग कह गाड़ आसो तुह नश चाहे सो लोड गाड़ प्राइवेट कमर्शियल तुम और विजिट कर या हेकु तुम ये नंबरस पे कॉल कर और मंजर सोब वन तुम टाइम और इन इवन तुम हेकु कर एडवांस बुकिंग ती यम सात तुम फ्री आसो तम सात हेकु तुम फोन कर और तुम हेकु विजिट कर तुहद अपॉइंटमेंट बुक तुम छो और गाड़ अन सह खालन और यह गाड़ चलो तुहद टाइम तथ वारा रेस्पेक्ट कर वारा ध्यान थन तुहज गाड़ यस सही चल यू तुम ऑन स्क्रीन पे मेन रोड जस्ट दिस ग्रिड कॉलोनी अत पे शाइन कार वाश और नंबर तो कंटैक्ट नंबर दिख और अमिक मालिक मंसूर अहमद तिमन तक तुम कंटैक्ट कर तो वनकन गाड़न हज भीड़ लग पे गाड़ छलान वथु अनु तुम पन गाड़ तो छलू तुम गो फोम वाश यह तुम वुचान फोम यह ए क्लास स्टैंडर्ड वाश और अत मज तुहज गाड़ यह बासान जस्ट यह हसा क्वाइट गाड़ तिथे पे कंपनी मज कर्म और यसान कि तुम करो यह अपॉर्चुनिटी मिस कहें और यह अपॉर्चुनिटी करो ग्रैब योर करो तुम विजिट और इस वॉशिंग चार्जेस वारा रिजनेबल एज कम्पेयर टू अदर पीपल यम बाकी जान वॉश गसन और इस वॉश यह सेटिस्फैक्टरी बे बड़ बेहतरीन नीट क्लीन अंदर नेबर और सारे खुद बेहतरीन चीज़